नमस्ते प्रणाम हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमार पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी प्रेम कुमार प्रेमी। जी हाँ, रुआ सबके बीच हम हरदम एनी टाइम भोजपुरी से रिलेटेड गाना, सॉन्ग, फिल्म, ट्रेलर के भी रिलेटेड हम रुआ सबके बीच अपडेट लेके आवत रहेनी। रुआ सब ऐसे ही बनल रही हमार पीकेपी भोजपुरी पर और शेयर करत रही, सब्सक्राइब करत रही और लाइक करत रही और वीडियो के ढेर से ज़्यादा शेयर करत रही। तो वह सबके बता दी कि आज बात करे वाला बानी भाई अंकुश राजा और शिल्पी राज जी के बारे में। जी हाँ, अंकुश राजा जी के बारे में आज बात करे वाला बानी। काहे कि अंकुश राजा जी के एगो गाना होली संग जेकर मन करता उहे लगावत बाटे। बहुत ही ज़बरदस्त वेब म्यूजिक यूट्यूब चैनल से रिलीज कर दल गई बा शिल्पी राज अंकुश राजा जी के। जी हाँ, बहुत ही ज़बरदस्त एल्बम जेकर मन करता उहे लगावत बाटे। वेब म्यूजिक पे जाइए और गाना के सुनी। अंकुश राजा शिल्पी राज जी के गाना के लिखले बनी बॉस रामपुरी जी, उहे म्यूजिक के दिले बनी छोटू राव जी। बहुत ही ज़बरदस्त म्यूजिक बा, बहुत ही ज़बरदस्त गाना के लिखल गई बा, बहुत ही ज़बरदस्त तरीका से गावल गई बा, बहुत ही ज़बरदस्त तरीका से वीडियो बनावल गई बा। रुआ सबके बता दी कि ढेर सारा प्यार आशीर्वाद दी गाना के और ढेर सारा शेयर करी और ढेर सारा आशीर्वाद दी और ढेर सारा शेयर करी और इतना काफ़ी शेयर करी कि ताकि बैक टू बैक भाई अंकुश राजा के गाना पूरा भोजपुरी में काफ़ी बैक टू बैक तांडव मचावेला। रुआ सबके प्यार आशीर्वाद रहेला तो गाना तांडव मचावेला। ऐसे ही रुआ सब प्यार आशीर्वाद बनौले रही और ऐसे ही प्यार आशीर्वाद देते रही। जेकर मन करता लगावेता। बहुत ही ज़बरदस्त गाना बा, बहुत ही गाना सुन के बहुत अच्छा लागल, वीडियो देख के भी बहुत अच्छा लगा। रुआ सब सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद वीडियो के देखी, ढेर सारा एंजॉय करी, होली का आनंद उठाई। ऐसे ही प्यार आशीर्वाद बनल पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करब और ये वीडियो लास्ट तक देखें तो शेयर जरूर करब।